क्या तूने मुझे कुत्ता कहा? चुप। क्या तूने मुझे कुत्ता कहा? अरे चुप ना। क्या तूने मुझे कुत्ता कहा? नहीं कहा यार, अब प्लीज भौंकना बंद करो। गर्मी के मारे घर में 1 घंटा रोई नहीं का पंखा नहीं के घर में ओ गर्मी बड़ी होला, गर्मी बड़ी होला। आ चली रमकोला पिया दी पतिया नतिया पटना बा। हेलो, आज तो पापा बाहर चल गइलन हो। ये तो बहुत खुशी के बात बा हो। अब रोज मिले अबू की ना? ना, अब की बार कह के गइल बारे नु कि फेल हो जेबे तो शादी करा दे। तो बढ़िया से तैयारी कर। सब तैयारी कर लेले बानी, खाली जाए माला पर पहने खातिर एगो बढ़िया लहंगा किने के बा। हेलो, हाँ बोला। सुननी है कि तोर लड़का हो गई रे। हाँ हो, तारा खातिर कितना खुशी के बात बा। गांव में मिठाई उठाई ना बटल हो। हम काहे मिठाई बांटी? हाँ तो एंगा मामा कहइबा का। हे करे जा, एक बार तो प्यार करके देखो, हम अपना प्यार के निभा देम। रे दोगला, हमरा पीछे मत पड़, अपना भाई से पिटवा देम। दिल के बाना धनवा रे, धोखा देले पिया मुझसे कनवा रे। चुप हो जो ओकर माई आवतिया। काहे सोच में पड़ल बड़ा हो गोलू? देखो ना, हमरा दोस्त के काल बर्थडे बा, सोचा तनी का गिफ्ट दी। ढेर पैसा वाला बा का? हाँ, पैसा वाला तो बाटे। तो ओकरा के हमार नंबर दे दी हो। हमरा से बियाह करे के वादा कइले रहलू हो, आज बदल गइलू। देख, हम कहले रहनी नु कि शादी करेम तो कबो करोड़पति लड़का से। आ करोड़पति ना मिलल तो? कोनो बात नहीं के 50-50 लाख के 2 मिलियन सन। करे तोरा के कब से कहता नहीं जल्दी तैयार हो, तोर साज बाज ना हुई खत्म। अब तहार मुहवा कुचनी ना, 1 घंटा से कहता नहीं कि 5 मिनट में आवता नहीं। जनतरू हम तारा खातिर कुछ कह देम, कुछ। अच्छा हाँ, कबो आजमा के देख ली हो। ठीक बा, अपन सारा प्रॉपर्टी हमरा नामे क के देखा। रे तोरा के घर के काम करे खातिर नौकर रखल बा कि मोबाइल चलावे खातिर? अबगे तो फेसबुक खोलनी है। रोज फेसबुक में देखा देखलिस रे? नौकर ने मालकिन को किया खुश। सुनो, तुम ना ऐसे मेरी आंखों में मत देखा करो, हरामी हो जाओगी। मेरा मतलब है कि हमारी हो जाओगी।